हाजीपुर वैशाली। दिल ना दी हो लइकी के हम माना तो हसे करिले। अरे दिल ना दी हो लइकी के हम माना तो हसे करिले। लोग मर के आग में जरेला हम जियते आग में जरीले। लोग मर के आग में जरेला हम जियते आग में जरीले। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। रिकॉर्डिंग स्टूडियो मठिया मॉल। हाँ छूटल साथ तो दर्द भइले दर्द बाटे अब हो। प्यार में तना टूटल बानी जुटब नाही कबो हो। हाँ छूटल साथ तो दर्द भइले दर्द बाटे अब हो। प्यार में तना टूटल बानी जुटब नाही कबो। याद कके रोइले तब हो उनके याद ना पड़िले। अरे याद कके रोइले तब हो उनके याद ना पड़िले। लोग मर के आग में जरेला हम जियते आग में जरीले। लोग मर के आग में जरेला हम जियते आग में जरीले। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हाँ तोड़ पहतानी हरदम पर मोध एको क्षण ना रहत बा। कहा बतलाई तो हसे केतना अभियो कर चाहत बा। हाँ तोड़ पहतानी हरदम पर मोध एको क्षण ना रहत बा। कहा बतलाई तो हसे केतना अभियो कर चाहत बा। दूर भइलो के बाद सुनो प्यारे करे से हम करिले। अरे दूर भइलो के बाद सुनो प्यारे करे से हम करिले। लोग मर के आग में जरेला हम जियते